बाहरी तत्व के आदमी मन ज्यादा आथे, व्यवसाय के साथ साथ हमर दर्शक बन के बैठ जाथे, कई जन के कीमती सामान भी चोरी हो जाथे। शिव से बड़े कोई कीमती है नहीं, तो आप कीमती सामान घर में रखिए। शिव टारगेट हे, जेन हमर एमे के जेन मुखिया हे, तेकर अनुमान के हिसाब से मन 3 से 4 लाख। 3 से 4 लाख। हाँ। छत्तीसगढ़िया मन से बाहर के आदमी मन ज्यादा रहिथे जो व्यवसाय करथे, और ओकर से थोड़ा सा व्यवस्था होथे कि बाहरी या मतलब बाहर के का बोला जाए, अग्रवाल हे, बनिया हे, जेकर मन कर आर्थिक रूप से सुदृढ़ रहिथे, ओ मन कथा करत हे। नमस्तुभ्यम, जय जोहार संगवारी हो। मैं छत्तीसगढ़िया, मैं सीएम मानिकपुरी। आज मैं पहुँचे ग्राम निकुम में, जहाँ होने वाला है 19 जून से 23 जून तक अंतर्राष्ट्रीय कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा जी के द्वारा यहाँ भव्य कथा होने वाला है। और देख सकत हो मोर पीछे में यहाँ कैसे जोरदार तैयारी चलत हवे और पूरा देख सकत हो बड़े बड़े डोम सेट लगाए गए हैं। और पूरा आप मन ले ये निकुम ग्राम के कॉलेज के जस्ट अपोजिट में ये ग्राउंड हरे, खाली मैदान हरे, जहाँ ये कथा होने वाला है। और बहुत दूर दूर से लाखों के संख्या में यहाँ भक्त मन आने वाला है। और जैसे कि आप मन ला जानकारी है कि पंडित प्रदीप मिश्रा जी के कथा में लाखों से कई लाखों संख्या में भक्त मन आथे हैं और श्रद्धालु मन के कमी नहीं रहे, पूरा डोम सेट मन के पूरा कमी पड़ जाथे, ऐसे होथे। लेकिन ये ग्राम वाले मन वही सब चीज़ ला देख के यहाँ बड़े बड़े और दूर दूर से जो आने वाला है तेखर मन बर बढ़िया व्यवस्था करत हे। तो चलो हमन पूरा जानकारी यहाँ के आयोजक कर्ता मन से, यहाँ के समिति वाले मन से पूरा जानकारी लेबो और ओखर मन से गोठ बात करके पूछबो कि यहाँ के तैयारी कैसे ढंग से चलत हे। ठीक है, जय जोहार। जय महाकाल समिति ग्राम निकुम संगे संग समस्त ग्रामवासी और समस्त निकुम क्षेत्र के सबे गांव एक आयोजन के मुख्य समिति हरे। एखर मुख्य संचालक कौन हे? मुख्य संचालक हमर मुखिया हे रुपेश देशमुख, पूर्व जनपद सदस्य दुर्ग। अच्छा, ये आयोजन ला कराए बर मतलब कितना दिन से प्रयास रहिस हे कि यहाँ करवाना है निकुम ग्राम में? हमन एकर बर 2 साल से पीछे लगे रहेन महाराज जी के, और 2 साल के जेन हमर प्रयास रहिस हे, वो हमला आनन फानन में 30 मई के डेट मिलिस, 19 से 23 के। तो हमर अभी जो वर्तमान में तैयारी चलत हे, वो ह 1 सप्ताह होए हे, तैयारी यहाँ चालू होए हे। वो बहुत कम समय में, बहुत कम समय में अतका बड़ा आयोजन करे के प्रयास में हन, अउ अभी तक के हमर मन के हिसाब से अच्छा ढंग से सफलपूर्वक अतका कन काम हो गए हे। आप मन के अनुमानित में यहाँ कतना जनसंख्या कतना आ सकत हे? हमर टारगेट हे और जेन हमर एमे के जेन मुखिया हे, तेकर अनुमान के हिसाब से मन 3 से 4 लाख। 3 से 4 लाख। हाँ, यहाँ हमर बीच में सब लोग आही से हे। तो 3 से 4 लाख जन भक्त मन यहाँ आही, तो ओखर मन बर का का व्यवस्था रखे गए, भोजन भंडारा के, पार्किंग के, तेला पूरा तरह से जानकारी देते हो आप। टोटल दुर्ग साइड से आही, राजनांदगांव साइड से आही, जतका भी भक्त आही, उकर मन के पार्किंग व्यवस्था गुड़ेला चौक, यहाँ से करीब 4 किलोमीटर पहले ही। अउ बाइक वगैरह के अपन जेन हे व्यवस्था पार्किंग के पुराना बस्ती में एक मैदान हे, ओमे हे। सब तरफ से जतका ही ओला प्रशासन के तरफ से गुड़ेला में ही पार्किंग के व्यवस्था के दे गे हे। मेन स्टेट हाईवे जो है अंडर रोड विनायकपुर तरफ से है, वो तरफ से जो आही पब्लिक है, दर्शक है, वो कहाँ रही ओकर लिए? अंडा से विनायकपुर, विनायकपुर के बाद भिलाई गांव, भिलाई गांव के बाद खुरसुल और खुरसुल के बाद खुरसुल चौक से होए सीधा गुड़ेला चौक। सब यही। हाँ, हाँ, टोटल पार्किंग व्यवस्था प्रशासनिक वहीं है। हमन ला कुछ कुछ जानकारी मिले कि दूर दूर मतलब जो आसपास के गांव है, ओला कुछ जैसे छोटे छोटे रास्ता ओला सील करे जाही। तो मतलब जो बाहर से भक्त मन आने वाला है बाइक के माध्यम से या कार के माध्यम से, वो मतलब कितना दूरी तक के रोके जाही? यहाँ से लगभग 2 किलोमीटर पहली। 2 किलोमीटर पहली? हाँ। वहाँ से पैदल चल के? वहाँ से पैदल चल के। अच्छा, भोजन भंडारा के व्यवस्था कौन सा? भोजन भंडारा हमर स्टेडियम है, यहाँ से 200 मीटर में। अच्छा, ओकर भोजन भंडारा के तैयारी कैसन टाइप के? तैयारी कितना संख्या में वो सहयोग मतलब बनाए के हलवाई के जो भी है? हमर वो सब चीज़ कंप्लीट हो चुके हैं, लगभग 60 से 70 हज़ार, 80 हज़ार के डेली के टारगेट बना के रखे हैं भोजनालय में भोजन व्यवस्था के। कुछ टाइमिंग रही भोजन भंडारा के श्रद्धालु मन बर कि ये से ये टाइम में मिलही करके? अब वो टाइमिंग ला भी नहीं बता पाबो, कारण जेन ओकर हम जेकर से बात करेन, टेंडर देहन, वो ह जब सामने आही तो फिर ओकर बाद वो बातचीत के बाद वो बात होही। पाँचों दिन रही, 19 से पाँचों दिन रही। 23 जून तक। हाँ। अच्छा, हर भक्त जो दूर दूर से आथे, तेखर मन के एक ही समस्या रहिथे या मन में शंका रहिथे कि हर जगह ऐसे बोले जाथे वीआईपी पास नहीं रहे भक्त मन बर, लेकिन फिर भी कई जगह ऐसे रहिथे वीआईपी पास। तो यहाँ वो का सिस्टम है, वीआईपी पास रही कि नहीं रही? वीआईपी पास रही, हाँ। पर वो अभी क्लियर नहीं हुआ है। अच्छा, और बहुत जगह पार्किंग में भी पैसा ले जाथे, पार्किंग के शुल्क। जैसे हमर भिलाई में होइस हे सेक्टर 6 में, वहाँ कुछ अवैध वसूली टाइप के पार्किंग के पैसा लेत रहिस हे। पार्किंग के भी व्यवस्था समिति वाले मन हमन सोचे हन। लेकिन निशुल्क रही कि पैसा ले जाए? नहीं, अभी वो सब चीज़ ना क्लियर नहीं है। जेन हमर मुख्य है, मुखिया, वो ह स्थायी रूप से हम सबके बीच में बैठ नहीं पाथे। सुबह से निकल जाथे, रात कन 11 बजे तक आथे, तो आज वो ह आही, ओकर बाद ये सब चीज़ के व्यवस्था हमन सब करबो। अच्छा, टोटल यहाँ कितना डोम शेड बनाए जाथे? डोम शेड यहाँ बड़े वाला तीन ठो, ओकर साइड में फिर तीन ठो, साइड साइड से। अच्छा, महाराज जी जैसे आही, ये 19 तारीख को, मतलब एक दिन पहले? 18 तारीख के आ जाही। 18 को ओखर रुके के व्यवस्था कहाँ? हमारे यहाँ रेस्ट हाउस है, रेस्ट हाउस में महाराज जी की पूरा टीम रुकही वहीं। अच्छा, आपके शुभ नाम बताते हैं? उत्तम कुमार धनकर, ग्राम निकुम। अच्छा, सर, आप कुछ बोलना चाहो? श्री शिवाय नमस्तुभ्यम। आप सब ला मालूम है, जब तक शिव के कृपा नहीं है, तब तक के कोई बड़े काम नहीं हो सके। हमार साथी मन ह 2 साल, 3 साल से एकर लिए तैयारी करत रहिस हे। पूरा आसपास के सबो गांव में के संगवारी मन, आज जो आसपास के बहुत सारे गांव के मन के सबके एकता से और सबसे साथ लेके ये कार्यक्रम होत हे। चूँकि बहुत कम समय मिलिस, भैया बताइस हे कि आज से मतलब 19 तारीख के कार्यक्रम है, ओकर मात्र 30-31 तारीख के फाइनल होइस हे। वो बीच में वो टाइम में बरसात भी होत रहिस हे, तो ऐसे लगत रहिस कि कैसे करन, लेकिन शिव के कृपा जहाँ रथे, जो क्षेत्र ल कृपा रथे, तो जरूर वो काम होथे। आप देखत हो, 2-3 दिन के अंदर इतना सारा डोम बन गए है। अभी जो कमी दिखत है ना, ये 24, अभी रात भर में पूरा कंप्लीट हो जाही। ये महाराज जी की कृपा है, शिव जी की कृपा है। हमारे जो भक्त है, संगवारी है अपन रुपेश भाई, रुपेश देशमुख जी और ओकर टीम पूरा और आसपास के जितना सहयोगी साथी है, वो मन सब मिल के काम करत है। आप मन जानते हो, छत्तीसगढ़ में जब काम करते तो थोड़ा सब में खर्चा आथे, इतना बड़े बड़े डोम में, है ना? तो ओकर व्यवस्था के लिए भी, सब व्यवस्था के लिए अपन मुखिया है और पूरा साथी के साथ रहते हैं। अभी बोलिस ना भाई कि सुबह निकल जाते, 11 बजे आते और सब आमंत्रण भी देना है और ये है, तो इसी कारण से अभी आपके पास ओमन नहीं है। और जो कमी दिखत हे डोम एक तो बड़े तैयार हो गए और वाला जो मुख्य है, आज रात तक पूरा तैयार हो जाए। अभी सवेरे चालू 50% बन गए। अभी ऐसे दिखत हे, पर कल आहू ना तो ऐसे लगी तीनों चारों डोम तैयार हो गए। तीन बड़े डोम रही भैया बताइस, और तीन ठो छोटे डोम रही, ऐसे करके है। और लगत हे अपन ला 2 किलोमीटर, लेकिन 2 किलोमीटर नहीं, मैं तभी उस डहान ले आता हूँ, 1-1.5 किलोमीटर अपन गाँव, यहाँ आदमी चले का आदत भी है। और शिव पुराण में कहे गए हे, आप मन अभी सुने भी हो, रावण जब, है ना, रावण जब कैलाश से हो जाथे तो ओकर पुष्पक विमान ला रोक दे जाथे। काबर? वो भी एक भक्त है, तो कुछ पैदल चलो तो आप ला शिव के कृपा मिलही। तो ये शिव पुराण में प्रदीप मिश्रा जी हमेशा बोलते कि जब शिव पुराण में शिव के कृपा यदि चाहिए तो थोड़ा से पैदल चलिए, थोड़ा संघर्ष करिए। लेकिन हमर जो टीम मन जो बनाए है ना, 2 बोलत हे, लेकिन मैं तो अभी देखे हूँ 1 किलोमीटर के आसपास है, 1-1.5 किलोमीटर के आसपास है, जो सामान्य है। उतना दूर तो आदमी इसे पैदल आथे। और सबके तरफ से गोड़ेला जो चौक बोलत हे, वहाँ पे पार्किंग के बहुत अच्छा व्यवस्था है, खाना की व्यवस्था जस्ट स्टेडियम में है। ये जस्ट वो दिखत हे जो 400 मीटर नहीं, वो लगे है, मान के चलो, है ना। और ओकर जस्ट आगे रेस्ट हाउस है, जहाँ महाराज जी के रुके के व्यवस्था है। इस टाइप के एक सफल आयोजन है। हमारे सब साथी मन के सहयोग से एक छत्तीसगढ़िया मन के साथ, अक्सर आप मन सब देखत हो कि बाहरी या मतलब बाहर के का बोला जाए, अग्रवाल है, बनिया है, जेकर मन कर आर्थिक रूप से सुदृढ़ रथे, ओ मन कथा कराथे। श्री प्रदीप मिश्रा जी के कहना है कि आम आदमी कथा कराथे, सामान्य आदमी सबसे मिलथे, ओकर कथा के जो महत्व है, शिव जी ओकर लिए जितना खुश होथे और जितना आशीर्वाद क्षेत्र ल मिलथे, वो कई गुना ज़्यादा रथे। तो ये सब हमारे साथी मन के प्रयास है और आप मन के चैनल के माध्यम से हम सब क्षेत्रवासी और पूरा छत्तीसगढ़वासी और प्रदेशवासी और देशवासी और जो विदेश में भी आस्था चैनल के माध्यम या यूट्यूब में माध्यम देखी, ओला शिव की कृपा मिले। और हमारा निकुम गाँव है, महाराज जी निकुंभ कहि देथे, लेकिन निकुम है ना, जिला धमतरी के निकुम गाँव है, जिला दुर्ग के। और इनमें चारों तरफ से रोड है, अर्जुंदा से भी रोड है, इधर से सोमनी से रोड है, और आप मन देखो गुंडरदेही से आही तो अंडा होके है, दुर्ग से आही तो अंडा, और दो ठन और रोड है इधर, अंजोरा से सीधा रोड है यहाँ के लिए, अंजोरा से सीधा यहाँ निकुम में आ जाथे, और एक ठो कोनारी भर दस हे, तो चारों तरफ रोड हे, मतलब आए जाए के कोई यहाँ परेशानी नहीं होय। 1 किलोमीटर चलना कोई बहुत बड़े बात नहीं है। शिव की कृपा आप सब में बने रहे। आसपास के ग्राम वाले मन से का सहयोग मिलत हे? सहयोग देखो, सब तो पहली बात तो मानसिक सहयोग सबसे बड़ी जरूरत है। आदमी हमन ला सपोर्ट अच्छा करत हे, हमर आयोजक समिति ला, और बाकी जो सहयोग है वो अपन स्वेच्छादान जो भी रहे वो तो अलग चीज़ है, लेकिन मुख्य रूप से खुश है सब कि अरे हमर गांव में, हमर क्षेत्र में, शहर में बड़े बड़े जगह होथे, लेकिन हमर निकुम जैसे गांव में होथे करके सब बहुत ज़्यादा खुशी में है जी। जैसे मैं जी। कथा होथे त दुकान लगथे, ठेला वाले मन आथे, गुमटी वाले मन आथे, ओकर ले कुछ ओकरे प्रयास है कि हमर क्षेत्र में मत हो। मतलब पिछले, अभी एकर पहले सेजबहार में हो रहिस हे रायपुर में, तो प्रदीप मिश्रा जी इतना खुश हो गए कि हमर ये क्षेत्र में, मतलब जो जहाँ पे मेला क्षेत्र, कथा क्षेत्र में, वहाँ पे मत रहे। ये सब चीज़ अपन साथी मन सन बैठ के प्लानिंग करबो, काबर कि कुछ कुछ शिकायत हो हे, आप मन भी सब चैनल वाले हो कि ओमे बाहरी तत्व के आदमी मन ज़्यादा आथे। व्यवसाय के साथ साथ हमर दर्शक बन के बैठ जाथे, कई जन के कीमती सामान भी चोरी हो जाथे। और प्रदीप मिश्रा जी के एक आह्वान है कि आपके शिव से बड़े कोई कीमती है नहीं, तो आप कीमती सामान घर में रखिए, शिव को दिल में लेकर रख के आइए। तो सब जितना अपने साथी है ओकर मन से आवेदन ये है कि वो अपना कोई भी कीमती सामान हमर कार्यक्रम में लेके मत आए, दिल में शिव को लेके आइए, तो हर मनोकामना पूरा होही। और ओकर बारे में बोलत हों ना, तो टीम अभी फाइनल करही, लेकिन संभावना है ये हमर क्षेत्र एमे नहीं होय, रही भले अलग से रही ओमन, काहे कि हम देखे हन कि ओमे एमपी के, अब बोलना तो नहीं चाहिए स्टेट, हमर छत्तीसगढ़िया मन से बाहर के आदमी मन ज़्यादा रहिथे जो व्यवसाय करथे, और ओकर से थोड़ा सा अव्यवस्था होथे। कई बार मना भी करथे महाराज जी हा कि पुस्तक बांटे ल चल दिही और कुछ कर, चॉकलेट, कुछ भी करके बीच बीच में चल जाथे, जेकर से कार्यक्रम में व्यवधान उत्पन्न होथे। का ये पंडाल में सीसीटीवी कैमरा के व्यवस्था रही? सीसी कैमरा के बारे में अभी प्लानिंग है, बाकी अभी कुछ बता नहीं सकन ओकर बारे में। एलईडी वगैरह तो लगही, नहीं लगही पूरा ना? हाँ, एलईडी नहीं कहा, सीसी कैमरा का। पंखा व्यवस्था? नहीं, पंखा वगैरह व्यवस्था पूरा रही ना, वो तो व्यवस्था पूरा। आप मन के नाम बता। हाँ, मैं डॉक्टर मोहन हरदेल, मैं एक्चुअली धमतरी जिला भखारा के हरों। ये मोर बिटिया है, यहीं आ है, रुपेश जी हमर दमांद के छोटे भाई हरे, जो अपन मुख्य आयोजक हे। सन्नी देशमुख है, वो मोर दमांद हरे। तो आज हमन संडे तो यही देखे, व्यवस्था देखे ला हन। धन्यवाद।